तो मुंहिंजो नालो रोहन दलवानी आहे। अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढो निकितो घर खां तकिड़ो हथ सां में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे घुमंदो आयो। कुझु दिखाए वांगुरु हिकिड़ो संदसि पुठियां जो आयो तकिड़ो। सेखी में आयो निकर सैन ॾिसी विया मुके हर। सी मथां आयो गई पछो चालाकी कई एकदम लुटियो धरती ते मथां गई ओ छटे जी। एकदम लुटियो धरती ते मथां गई ओ छटे जी। सी छटे मथां टिपियो वञी वांगुरु जवाब में छो पियो। सी खटिया वांगुरु चकमी बजन लॻो पियो छक जल्दी। मुंहिंजी टोपी छॾे टोपी आयो की नज़र वक़्तु न आयो की नज़र